ನುಕ್ಲದುನ್ ತೆರಿಕಮೆಂ ಹುನ್ನ ಫರಾಯತ್ತಕ ಲಿಬೆಂಜೆಹೆ ಎಮ್ಮೆಹ ಹಗ್ಗುತಂ ಹೋದಾದಿನುಮ ತಯ್ಯಾರು ಕೊಫ್ಫಾವಾ ಎಬ್ಬಸ್ವುಮೆ ನುಕುಳುದುನ್ ತೆರಿಕಮೆಂ ಹುರಿನಮವೆಸ್ ತಫಾತ್ ಕುರುಮೆನ್ ನೆತಿ ತಾವ್ಲೀಮಾ ಸಿಹಿ ಫರುವಾ ಕುಳಿವರ ಮುನುಫುಹಿ ಫಿಲುವುಂ ಅದಿ ಮುಜ್ತಮೌಗ ಬ್ಯಾವೆರಿವುಮ ಹಮಹಮ ಫುರ್ಸತ್ತಕೆಂ ಹೋದಾದಿ ಎಫರಾಯತ್ತಕ ಹಾಸ ರಕ್ಕಾ ತೆರಿಕಮ ಎಹಿ ತೆರಿಕಂವೆಸ್ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆಂ ವಾಣೆ. ARC, advocating the rights of children. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम सीएनएम के तफसील बल्ला तिबे में हाफरात का मरहबा दनवंग मेरे के तफसीला तिबे फना बदल कुलर इसमें रशीद फाहकुले में खबर तक सुरखी तक में हिसाब बयालाना मेरे तफसीलगा फाहकुलवे मुहिम मुहाबतोगे सुरहितोगे करेगा हुस्फाबा रैतुंग मजलूगे कमांडो दायराग पाई इलेक्शन का एमडीपी का फ्रतुम वादकुरबा कैंडिडेट मोहम्मद राशिद का कैंपेनर डिफेंस मिनिस्टर मारिया अहमद दीदिया फॉरेन मिनिस्टर अब्दुल्ला शाहिद हिमनेहिंग एमडीपी के बड़ वफ्ते कमांडो बड़ागन नबी खबरू कमांडो दायराग पाई इलेक्शन ना दिमागुंग ए दायराग रेतोगा बजटुगा हिमनिफा नुआकं कन्नु कुरुमां इलेक्शन कमिशन सरकार गुवाली हबरू कैतरुं राज्य तिरुकुरी सत्य किलो मस्तातिग मसलाग शरीयत मेद क्रिमिनल कोर्टुम फिशी हबरू तफसील अव्वस मेगडी के पलालाना बल्लो जकी हाथ बैवर कित्ती गेंदनी मेवर मागिना कोक्को स्नेरुनु कीवेनो हुट्टुवी पिकपका रुवादम विनुंतो पिकपका विस्नेरु ये मागिनेयो कियाफ ती कोचत ती गेंदनी दोंकलो मेक्सिकोम के फिहारे हुलवाफी मियोत्ता फरीदी मौगा हुआई फोन डेल लैपटॉप डेस्कटॉप सनटॉप नंग हुस्कों एहरी एकी फाडु फाडु के एसेसरीज मिरे मी तुत्तुना के बातुडे हुरिया एच्चें हमकोल्लागे मिदनी मिहारोस मशक नुदेवेयो एना बेनुवा वरका एहेम वीमा साबस कदे एना वरक गेजटुवाने मैक्सकॉम सोसम मग आदि फरीदी मग दनीता इट्स क्या गेनन जाने नेहंत अनिका कोच बाका हो महमूदन एम्मे मीरो विट्स नोडलेस बेबी कोच तिकक्कनी guess what ಅವನು ನಮಗೆ ಫೇವರೇಟ್ ಏರ್ವೇಸ್ ಮಿಹಾರ್ವೇಸ್ ಎಮ್ಮೆಂಗೆ ಮಕ್ಬೂಲ್ ವಿಟ್ಸ್ ನೂಡಲ್ಸ್ ಮಾರ್ಕೆಟ್ ಕೊ ಡಿಸ್ಟ್ರಿಬ್ಯೂಟ್ ಕುರನಿ ಡೇಸಿ ವಕಿ ವಕಿ ನುವಾಣೆ ಮಿಹಾರು ಹುರಿಹಾ ಕಮೆಂ ಎನ್ ನಂಬರ್ ಕುಂ ಇದು ಮೆಲ್ಲಿ ಬೇಣೆ ಮಿಹಾರು ಎಂಟಿಸಿಸಿ ಗೆ ಹಾಟ್ಲೈನ್ ದತುರು ಫತುರು ತಾವಲ ಸೋಳ ಫನ್ಸ ಓಟು ಯಾಡು ಹಿದುಮತ ಸೋಳ ಫನ್ಸ ಇಂಜಿನೆ ಗಣ್ಣಂತ
मैं सम्मेलन खबरतों के तफसीला हुसैफाबा रैयत मजलिह के कमांडो दायरा के बाई इलेक्शन का MDP के फरातम बाद कुरबा कैंडिडेट मोहम्मद राशिद के कैंपेन डिफेंस मिनिस्टर मारिया दीदिया फॉरेन मिनिस्टर अब्दुल शाहिद हिमिनेहिंग MDP के बोर्ड वफदे कमांडो वटागन फे मितत्रुगा MDP के वजीरों के बेफलों के तुरंग गांव में मजलिस मेंबरों के टीम में बनी कमांडो वटागन फा मितत्रुगा कमांडो दायरा के 3 रशा बटाकर नवाको तंग हमजे फावायरो एम फर्तुमा मियद बटाकती कमांडो मिनिस्टर मारिया शाहिद के तुरंग मितत्रुगा बैर बनी रयतुंग मजलिह के खुलमाले दायरा के मेंबर अली नियाज हेम्बेर उत्तर दायरा के मेंबर हुसैन शामीम इंगुरादो दायरा के मेंबर हसन मोहम्मद कमांडो दायरा के कुरी के मेंबर हुसैन वहीद के दन कमलुंग नशा हुसैन राशिद के कैंपेन लॉन्च कुरम मिदी हफ्ता के हुकुरदो राइस इब्राहिम मोहम्मद सोली वसवनी रशा बटाकन फा इदत्रुगा इकोनॉमिक मिनिस्टर फयाज इस्माइला हेल्थ मिनिस्टर अहमद नासिम इसबार बटाकन भी मेगेतरुंग एरे बेबी हास जलसा का ऑनलाइन को रयतुंग मजलिह के राइस मोहम्मद नशीद इसबार बटाकन भी वजीरों के बेफलो नायक MDP के बोर्ड वफदिंग अनेका विस कमांडो दायरा के कैंपेन दायरा के 3 रशा बड़ा के नवीरू मिदोसर के कोविड आकुलिके HPA के फेवरत वर्ग कोफावा तांडबड़ी एगतुंग एड्रशुंग अनेरशा दत्तुरु कुरुमुगा कोविड सैंपल नेगेटिव PCR टेस्ट बेनुम बायरू फंसाह वर्गिन मीहुंग एव्वा हफ्लातका एव्वन तब्बिस्वनी बेबुंग माना कोफा इंतहाबगा बाद कुरमा राशिद कुरिमतलम के कुरिंग हुरी शवेन फोकादो काउंसिल के सेक्रेटरी जनरल के मकाम का राशिद वनी मेगा कुरिम फोकादो काउंसिल के राइस कम्बिस कुरबाफा कमांडो दायरा के रयतुंग मजलिह के गोंडी हुस्वी मेंबरों कबगा हुनवी हुसैन वहीद कैंसर के आलस कंफलका नियाव माकुलिगिंग मे दायरा के बाई इलेक्शन MDP के फरातुन राशिद कुरिमत लवाफ वैरो PPM के फरातुन कुरिमत लवाफनी मुसाफत हुई आदि MNP के फरातुन मिगोंडिया बाद कुरबनी अब्दुल हन्नान इदरीस कमांडो दायरा के बाई इलेक्शन बेवमंग हमजे फावनी अन्ना फरवरी मोके फसवन तो राज्य तेरकुरे 7 किलो मस्तवात के मसला के शरिया मेद क्रिमिनल कोर्ट का फशाफी क्रिमिनल कोर्ट का कुरिया गेंदे इब्तिदाई मरहला में मसला का दावा लिबे अम्मी हुं गेतरे कोटंग हाजिर भी हमी हुं ए गेतरे दावा लिबे उमरो नबारा हर के जुमान कोटंग हाजिर फैनवे कोटंग हाजिर वे मेहुना हगुता साफ को दे लियोंता लिबुनतो साफ को दिनमुंग MMS वने वकीलुं हमजिस्मंग इतफा एहंकमुंग गाजी वनी अन्नमहु के 13 के हिंदुनु के नुवकड़े सुमिनट बाबा अडुहमा वकीलुं हमजसागे दवाया जवाबदारी वमबस तैयार कोटंग हाजिर वमंग अंकाफा दवालिबे मेहुं गेतरे जुमान तिटु हवाल कुरुमम वेस कोटंग हाजिर फनवाती काजी डालदी एकमका इदारे कोतन साफ करंजे कंकन साफ करमफो एना दुई मना कुरान कमा राज्य कानमगु गिनारे के मस्तवात के तेरे कुरंग लेक मफुलों के इंटेलिजेंस लेबुन मालूमात का ब्रिगेड यहां से 21 अक्टूबर 13 बन दो ड्रग एनफोर्समेंट डिपार्टमेंट ड्रग इंटेलिजेंस उटा मेरे पुलिस कुल के हिंग ऑपरेशन का फुलों के बिल्म के दशा दी हम मिह को केने सावे मेमे तेरे का कमिनी अति हिना दे सिंह मेमे नकीस फेहनु नमेस्मी के तेरे बंदूका बेहटी अमीहे अने देमी बंदूकुरं कोटंग हाजिर कुरमुंग हमेदुहु तो कोली ए मसला का हयर को बंदूका बैती बाफतिबी जुमान मुस्तफा नवारहर नून वेलिदु बीच हेवन इब्राहिम जायद हबीब फंस विसहर गाफलिफ कोलमाफुश सोसनगे मोहम्मद अहमद तिरिस हतरहर लाम कलादु जनवरी मागे इब्राहिम सिनान सौविसहर हादाल कुमुंदु डिया फ्रेंड मोहम्मद हुसैन फस्तुलस इंगहर दाल बंडिदु पोलरिस MD रफीकुल इस्लाम तिरिस फसहर बांग्लादेश DM मोबिन सौविसहर बांग्लादेश मिदहत इब्राहिम सब्बिसहर गाफलिफ देवदु देलियागे मेगे तेरें फुलों तुमत कुरा बोडुंगे तेरें तिम्मन मिहा विस मिदिया अक्टूबर मोह के तेरे का वनी कोट दु कोलाफा ए सब्बिसहर के मिदहत इब्राहिम एना के मस्तवत के तेरे कुरमका इसको उलुनकमा तुहमत को फनर दोहा बंद को तिरमा फुलहुं एदुन मिहे नमेस मालूमात लिबेगुतुगा एना के बंदा में दुकोते निम्मम बेबे अडिहुमका क्रिमिनल कोर्ट अमरो निरुनी एवेस शर्त कानुला एना दु कोलमा एक फहमवेस फहर को मिह को दुव मुंगस मिहार बंदुका तिबी हमेकनी देबी देसिंग कोटंग हाजिरनु जुमानकी बंदुन दु को लाफवा मिहें एना बंदुका हुरीरु क्रिमिनल कोर्ट का बेबे अडिहुम फुलहुं के फरात बने तुहमत कुरा मसला का एना देकुला हिकवेस हुशालाफ एगतुन सफारी का मस्तवात के बला दे कम के हेकी फुलहुं कोटंग हुशालाफवे ehki taka belmafa kotun efahar bunikotun jumanna dekola fuluhun hoshalafa hekitaw ke terega safari ka emihun datur kori kama buna faratake ge bayantaka call detail takin himene ei emihun ga macca memasala ga tuhumat kurive waruke hekitake kames kotun faha ka kuri names fahun ena ves du koliru chitu fonwa ge ves shariyata kotan ena hazir ve fainwe कमांडो दायरा के बाई इलेक्शन दिमागों के दायरा के रत्तों का बजट का खिमिनिफा नुवा कंकंग नुकुरमा इलेक्शंस कमीशन सरकार गोवालाफी
एसी मिफदन सरकार गोलाफ मेवनी अन्नमहुगे फसनदो बेमंग हमजिफावा कमांडो दायरा के बाय इलेक्शन बोमतिफा वनिकुंग एरशुगा मशरूतकें हिंगमा सरकार निम्मा कुलिगें एगतुन सरकार मने कमांडुआ मति कमांडु गुलालमुगे मसिकतु गेतुरुं कमांडुगा फुटबॉल दनिंग एळम निम्मा एकमुगे मसिके मिहफ्ता तिरेगा फशान कमंग उलान कोफ नमेस मिकमकी सरकार इंतिहाब नुफूज फोरम कुरमुंग न कमिकमशा सरकार तिंगार वेगे दियेरु मीं कमे नुकोत तिबे कुल्लियकं इंतिहाब बोमतिमु मिकं कुरमकी नुफूज फोरवुं कमा इदुकोळ फरातकुं अन्नने बुणमुं मेदु सियासे पार्टितकाको एसियन कुरिया गेंदिया बद्दलमुका मिकमा गुಳಿಗೆಂ एसीगे नायब रईस इस्माइल हबीब विदाळवी इंतिहाबा दिमाको बादकुरा हुरिहा फरातक वेस ववदुमुगे फुर्सत उन्नाने कमशा एह नमे सरकार में इंतिहाबा दिमाको इरशुगा कंकं कुरम फेशुमकी एदविकें वाकमें नुं कम अदि मिकमुगे सबुं इंतिहाबा नुफूज फोराने कम वेस हबीब विदाळवी मे गेतुरुं हबीब विदाळवी इंतिहाबा दिमाको सरकार के मैनिफेस्टो गेतुरुं बजटुगावेस नुहिमेने कंकं कुर्मकी बलाकन वेनकमे नूकमशा मिकंकं नुकुर्म सरकारं इल्तिमास कुराकम अदि एकमे कोद्देनकम सरकारं वौद्वी नमे सेकं कोद्दें वाणी इंतिहाब नियमुं कम वेस हबीब वणी विदाळेफ दतुरु कुरमं हदंजे पीसीआर टेस्टुग आगु कंट्रोल कुरमा रयतु मजलिहुगे मडविली दायरा के मेंबर हुसैन फिरशान गुआल बैफी फिरशान मेदकुरे ट्वीटिगा विदाळेफनी टेक्निकल एडवाइजरी ग्रुप टेवगे बैवरिंग नुरुहुनु नमैस पीसीआर ग आगु कंट्रोल कुरंची हेकम इतुरंग ट्वीटुगा विदाळेफनी अदि मिगुतं अमलु नुकुरं बेसबें एनाय विष्णु वडा नुकन्नवाकम CNN गुड़ालम फिरशान विदाळवी मालें फुरंवेगे पीसीआर हदं गोस्तिबे आमुंगे क्यूता गिनबयका फेन्नाने कमशा क्यूवा नारा क्लिनिककु नुवता हॉस्पिटलकु ए हदं बोडु आगुनगा कमक ए नमेस ए एवरें कुडा अगेगा हेदें जेहेन एच्चेकम फिरशान विदाळवी क्यूगा नुजे अव हदं बेणुं वाते क्लिनिक फर तंतन दनी कमशा एकम राज्यगा पीसीआर हेदे आगु मा बोडुकम फिरशान विदाळवी फिरचानतन विदाळवी मिकमगा एहं गामतौगा कंकुरा गुवेस बालाफवा कमशा आगु कुडको राज्यगा विस पीसीआर टेस्ट हेदिगें दानकम मिकमगा आदि एवेस बयका वाहक नुदकवा कंफाहा कुरवा फिरशान विदाळवी ट्वीटागा बयान कुरेवी एनाय फेनिवडा कन्नवा कुकम फिरशान विदाळवी केस्ता मतिवां फेशमुं सरकारुं आळं फेशे फियवळतं एग्गुतक विस कुव्वेर नुकुरा कमशा एहं नमेस आमुन्न दति नुवागुत कंकं कुरुं मुहिमकम कोविड केस्ता मिफहुं इंतिहाय गिनवां फेशमुं HPA वनी फियवळत विस वरुकद कुफ एगतो माले दतुरु कुरैरु हैद्य देगडिरु नुवा नेगेटिव नतीजायकु दतुरु कुरु मजबूर कुरुमु मीहुं तवनी रशद्दा PCR हिदमा सेनहिया सोशल सेंटरुगा हुन्ना फ्लू क्लिनिक कैरियर क्यू जेफा नुसरिंगे बद्दलमुगा निम्मा फने वैक्सीन फुरिहम नुको रडशा गोस्वेनमा कुरियके गुता दिह दुवहुगे क्वारंटीन फुरिहम कुरं जेहेन कम मेहबरुगे तुरु तफसील तिबेफुलना हिस्सा कोलुमा मेहा हिसाबम फिरशान अलगुन वाहक दक्कालान अलगुनैकुम मिवगुतु हबरुगा फिरशान बैवरिवेबा अस्सलाम अलैकुम फिरशान वालेकुम किनेतो किनेतो वररंगळिगेतो वर बड़ा शुक्रिया अंगे अलगुन मंगे मी हबरु गडिया मालूमात कोले देवमटका बैरवेडेविति आदा अलगुन में फरतम समा साफ कोल्लम बेनवनी मिहातन सरकारं PCR टेस्टुगे आगु कंट्रोल कोफा नुवनी कीवेगें कमतो मेंबर फिरशान कबूल कुरबनी सरकार हकीकतुगा PCR टेस्ट क्लिनिक तकुं हेदुमुगे कंतस अदि एगे आगु कंट्रोल कुरुमा हकीकतुगा अवण कंतस नुफेने मसक्कते पुरे वाकम अदि अवण देके गतुगा हें वणी मी सोशल सेंटर सेनहिया संतानुगा हकीकतुगा इले बाय संतानुगा हेदे देतो आदि हमया को रंडन सैंपल अमगमति लिस्नगायब टेस्ट पुरे दें दतुरु कुरं हदा PCR में हदानी दतुरु कुरं एक नतीजा एक रदशती मशा राज्य बेरतीमा बेणुवा नतीजा तक नहीं होगा यानी कुल्लियक गवर्नमेंट एक डिमांड आदि बोडू हालबोली कमे को गवर्नमेंट में फेनुनी मी फायदे के में दे दुआ है तेरे देतो दे और देखे को तो सरकार को एकम विष्णवान आदि एक कमाल कुमार फोनी और बाय बेफोंडा वाहक हिस्सा कोलिंग एक महू
එහෙම හගීගතුගා on dannawani e kamam ma boda focus nediye agu control kure kuruma de terega focus nediye me kam isnad kamana kabul kura mi corona ke mi halatu duniye ke huriha gamtaka ves kurimate faengeruga algon men divehinge terega ves mikan wengeruga hamekane balani divehinge terega ekani mionna kantata kanu kannege duniye ge hen gamtoga mikan kan onnani onna usul ves balani kanne ko bata duniye ge ehen gamtoga mikan kan onna gotaki ade duniye ge hamma bodati gamtoga hasa ko developing countries toga gamtoga eba beenun kure antigen rapid testing e to rapid test by gamtoga sarkar forus kodde adi by gamtoga ikkam vese bore den ege test ka men balala ayro ege kitaka balala ayro me by gamtoga $1 nge balibe malaysia tanga ad ringgit no ringgit ad ringgit nge bole den e aslu affordable agekam aan dekeni testing hadalan komme beflus beru kurwane e covid purito nonto yakin korandetto dik gamtoga ekan ekurani e discipline na ekkokam aan kabul kurane e salaka amille test koppa ege natija rangaliya salaka positive kan munelwe wara ashe den adi hama negative kan munelwe wara den aan deke gotuga राज्य का अनुमान कम नहीं ये तो राज्य का हमें कमान है राज्य हम HPA के मिंगंड कपूलकुरा मिंगंड टेस्ट तंगाम हेन्नूनी HPA के स्कूल तक तेरे कपूलकुरा मिंगंड के टेस्ट कम है कंडेली उन्हीं में हमारा ये तो हम बेनुं कुरान हम लेंगे का कुरान है हम बारपोड़ा दो पत्ते के ना हम ये तो दुनिया का मिकाय पूरे हम वारकिन gamtoga bodati gamtoga US UK Switzerland ka bodati gamtoga hame ka pure ye to Malaysia ke sab kure rajye ka pure aur comment hogi de mihara atifaha kurego ta duniya ke hen gamtoga fase hen amille am test to hatal vego ta kito ata du kure tu ko february nota e intizam rayatun libene goi fahiko di february rajye ka mikan miyada ham ngaruga nukura sababadi mihar miyo gotun haddiha degadiruge sample testu nakan ebaje emmes rasha dam benum ehen rashakun ane rasha da teacherun na kodakudin ves mikam migota koranje kama emme fahumbe ve nuseringe badalum gas dr nazla mivani faha ko fainames mi waran undago muddatu digu burakam ka bane kama algonda ves kabul kureve kulliyaka mifada nimmuntake nimmuma ekiga kantake kuren jehone mahigatuga amdogutake ves hunnane kannenge mi duwas kola dimakun adamdan school ta ves uluma gave fawairuga mihar sample heduman HPA mi gengule usul badal kuren jehkama member firushana gabul kureveto ade algon hama wara boda gabul kurenge to mi hagigatuga raitunna wara bodu pureka vesamiyati mi hafta terega hasakor radashun mi chuttiya dimako behan asa අතුගහුරි ෆෑසාකොල බේහන් හරදුක මාලේක සන්තනක කුයිය සන්තනක තිබෙෆා හරදුකොෆ PCR හදන් ජහුනේ මි වීගොතකි අස්ලු කිව් එක කොම්බ බෙෆලක ජෙම් මි ජහුනේ නිකත අතුග ලාරිනේ තීම ක්ලිනික කක් ගොතේ හෙදේන වරුගේ තනවස්කම ගින රයිතුන්ගේ නේ එහෙන් ඇස්තිබි මින් නබලාරංග තමයකිනු සරණ දායරාග මි usul pada kurma guligen kiuga jehigen on dairaga baawr me hona guli mi kiuga tibenje hone mo gulana tadetto den ebe flung hitri kamaka beenu ma taden guliya hona gulafa aviga tibenje homa kuda kudin guagen adi murundu mi hum guagen aviga tibenje hone ma e takuli ge aslu e beenu ge ingeto asar den anona bes hama insas kurun e teflunge e wahaka takun vesati e gadiga वाहक देखी गोतुम वेसवणाइंगे असलु वारा पोडंग उंदगुवकें कं असलु ए वाहक हेंगे देखी ए नन्नालम बेनुवने मी पातगे मिदिया ते हफ्ताय तेरेगा दे दुहे तीन दुहे तेरेगा मी किउगा जेहें यहुनी असलु एकम तैयार नुवे उसूल बदा कुरी में तैयार वेफा हम हमेंगे स्कूल तक माले के स्कूल तक विस्पंद दे तो सरकार के हम बाइंग इमारत हैं बोरे हम इमारत हम टेस्टिंग
in hedene go test kurevene go exam koppa ekan kurinama raituna warapase hane kan kuran den hamaya ko miharu mi dedu heterega warapahun epe mata dina padako e kal sampavase bahamajastadi mi don bekunin HDC ke twitter ebe fulumale hospital aguligin testing in faseha kodden examtake hamajastawa den e goto baor nantan ebori deta men nukureven kamennu den e PCR hedun ei kommen beenun kametto onu aslu war poda sualu fede kame kommen PCR hadan je heto podo agu difa ennuni antigen rapid test taraf ko HPA kabul kura min sul ke ek kabul kure sulang hamayan sul tak gam ko exam tak hamajastafiya hagigatu gayega rayitun fulanji wata kuli portanun kuda gendana den amna me bainge ni raalo bannakan cases some day by day ituru munda akamne bainge ngeiru amna edition nune guniti ekota usulta gam exam nukure uniti hagatu ganu ekama warpoda dera kampodu hitama kuran nuwana waru kamen nungi ngeto den aunde deni iha sawaka HPN hama edition ekota egu ei antigen rapid test beenun kurevene goin ei raitu nalui goi den adi hamaya ekko bihar hadiyete kaderuge muddatu PCR hadan jehenama PCR test hedene intisam malega hamajastafa otum muhimmo den hamaya kon pa kollam beenu magumati minaga random sample ingeto ege natija sheet nu edde message ekane deni den misalaka IGMHS laboratory ga deto me riya test me run kuran omme aun deke gotu rajye komrajite adi waramadu nuniya no hunnad kanne ga IGMH ek doctor nu dakka hennu IGMH lab services ben kurami den waramadu wan kanne ga hennu hunna den adi hunna mi hikam ko site card number jaha ene IGMH ko nihar sen portal tere belene go hennu ne PDF file download kurene go hada findnawa amma magmatin sample nagafa test natija libene ha dus kolla fene hama balale wen adetto natija sheet ena hama phone download karnu ta laptop kon download ko ami print kolle wen go OGI thing eves par pod passe gen dan kam ka hana ene waane miharam amen magmatin banaga sample kuriga devanaraluga cases taiduru gen dieru samwaragade waragina sample tanneki magmatiga ebe purtam farusneki naga first එක මේරුව සම natija sheet endu libe HPM phone message libeni එක මේක බදලුga එමි ID card number jaave IGMH portal and lab services portal kariya wade wena intizamen goinnama එමි hamillen eti download kolla එමි hadatur kuram bena takadatur kuram adetto ekahala fasehataken aslu exam kodde puma kiyanante ke kodge HPA ke zimma adi me wagutu pandemic ge terega rayitun daguwane gota kammikan kuram ballawanikan clinic takun ehundane hama ek yeparu sulam oda promotion alwa eiden gam kineto ek kabul kuran kamen no ngeto ek gotaka aun dekudin kommes clinic ko ngeto namen aun mer handane kon clinic ek kamen ekam ek clinic un innani hataru beflun asya hataru steka rupiya agu hekuma PCR ngeto ham yeparu ko tammi kam kurane me yeparu ko tam pandemic ge terega rayit episode miha poda davve fadi rayitun ge amdane ha poda davve fauna wagutek adi haastako chuttiye nimma nime wagutaki ek bævaru mehun rajaterega rashuga tibi bævaru mehun malaya space parwaya adhenin kam kankam nasa mehun atuga hunna madulari kolu mitana ki hidumetkan haradu koppalari kolu husnima huswa dos kolan ahastege mikahal kankandi mayo aran mudagu wana detto heme ei ekgotakas bala ganan kamen nu awdaka hama ekgotakas ekamaka sarvibe visudde wena bala evis nu gana wenige to den awdaka egotuga mevura faseha gote HTN rayitun rawaden wan ei adi awun gabul kuram mehen dannawaru singeto awun gabul kuram mehen dannawaru me bali control kuruma ebefulu nangawnje he edition ta nangawnje he nekam ege kuri edition ta nekumuge kuriya
ඒක රයිතුන පස්සේවනේ ඉන්තම් තරේවම කියදී हम कुरंजे कम कम गांड दाना ठीक है दोस्त के बंदे में फसे लुइता के फसे है के लिव मफ कुल्ले का मिफदा निमुमा के गादे बंदो दोस्त का इस्तेमाल वमा एकेगा मिकाल गोते का कंकम बादल वेगन दिया हम यगिन वेसरा ये तो ना उदगवाने कंगे यार में सम काबुल कुराक में फिर शांति फाह कुराक तंग हम कंबड़ बन तक के हिंगम नजुन तक के नुरहुन तक के वेसम हुरुंगे एकशी के वाने कमे एन कम मी माउलुग हम फिर शान हम मालूमात हम उदाल मम्मी गुड़ा बरबड़ा शुक्रिया अंगे तलगम घाबरो गडिया वगत कोले देबीते आद बरबड़ा शुक्रिया वना तुसे देबी आद शुक्रिया कुरेंग होरी हबरत क्या को इस्तिहारों के कूड़ा वगत कोल कफो बातल कोलान बल्लो जकी हाद बैवर कित गेंदनी मेवुर मागिना कोक्को स्नेरु कीवे न हुट्टुवी पिकपक अरवाद मिनुंतो पिकपक स्नेरु ये मागिने ओ कियाफ ती कोचत ती गेंदनी दोंकलो मेक्सिकम विहारे हुलवाफी म्योता फरीदी मौगा हुआ फोन डेल लैपटॉप डेस्कटॉप संटॉप नंग हुस्कों एहरी एकी फाडु फाडु के एसेसरीज मिरे मी तुत्तुना के बातुडे ಹುರಿಯ ಹೆಚ್ಚಿಂಗ್ ಹಮಕೊಲ್ಲಾಗೆ ಮಿದನಿ ಮಿಹಾರೋಸ್ ಮಶಕ ನುದೆವೆಯೋ ಏನ ಬೇಣುವ ವರಕ ಎಹೆಂವೀಮ ಸಾಬಸ್ ಕಲ್ಲೆ ಏನ ವರ ಗೆಜಟು ಆಣೆ ನೆಕ್ಸ್ಕೊಂ ಸೋಸಂ ಮಗು ಆದಿ ಫರೀದಿ ಮಗು बेको पडिस खास सेंटर मोसेंगे तो मिगुलादी अश्वा दुको सा लुइलोना गुलिगे लुइलोना एमे कोन हदाफ से रीपेमेंट हदाफ में कार्ड अपंगे तो मैं कार्ड के मालूमात बेनुवे रीपेमेंट समालवे बैंक गुलिकम हीवीएस कार्ड के मालूमात हिस्सानु कुराती कस्टमरों के कार्ड के मालूमात होदम बैंक ऑफ मालदीव्स को नुगुलाने Point में फिर टाइम point नंबर I might not come to Papa get ready. That's the strong thing to get to when I'm going to stay in the school. Rakka terifeng emmenang abadues. खबर बलंती बे में फरायत का जिसे फार मरखबा दन्नम में हिसाब और तफसील में बैलनी कमांडो दायरा के बाई इलेक्शन का इदकोलो पीपीएम के फरातम बाद कुरबा कैंडिडेट मूसा फतुही आदम के कैंपेन के हरकत का बैरमा कुरी के रईस अब्दुल यामिन अब्दुल कय्यूम मादमा कमांडो बडाकत मंगम जिफा वाकमा पीपीएम बड़ी खबरों के तफसील रईस यामिन कमांडो कुरबा दतुरफुलगा कमांडो दायरा का खिमिने तीन रकमवा शवेनी कमांडो एयतुल फोकादवा मारुटा बडाक नवाने कमे पार्टी बने बड़ेफा आदिमी तीन रशुगे इतुरो शवेन अतुल के वेरिकं कुरा रकम कावा फुणदो बिस यामिन बडाक नवाने कमशा फुणदो रयतुं के इंतजाम कोगे बाबा इंडिया आउट हरकत का बैर मंग हमजे फावाकम बिस पीपीएम बड़ेफावे इतकोल कोalition के इसवेरी मिहार वेस केंद्रवनी फतुही के कैंपेन हरकतंग एतीन रशुगा फुला को कुरिया केंदमुंग मादमाग वक्तिगा रईस यामिन कमांडो बडाक नवायर कमांडो दायरा वेरिकंकुरा एमडीपी के फरातम वाद कुरबा कैंडिडेट मोहम्मद राशिद के कैंपेन का हरकत का बैर बडागतमा डिफेंस मिनिस्टर मारिया अहमद दीदिया फॉरेन मिनिस्टर आदि अलिफ्ताल के मजली के रईस अब्दुल शाहिद वेस मिहार हुन्नवी एरशुगा कम फाहा कुलवे कमांडो दायरा के बाई इलेक्शन में बावनी दायरा का हुन्नवी मेंबर हुसैन वहीद अवहार मा कुलिकें मेंबर हुसैन वहीद अवहार बनी कैंसर बैया फरवा खोद मुंगे दवाता गिन दोस्त के विफावनी को हुसैन वहीद अवहार भी एडीके हॉस्पिटल का फरवा खोद मुंगे दवनी को मीडिया हरुगे माफ करवा मेदा डिसेंबर मोगे 7 बनतो हो
ಕುರಿಗೆ ಹೌಸಿಂಗ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಆತಿ ಮಿಹಾರ ಮಾಲೆ ಸಿಟಿಗೆ ಮೇಯರ್ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಸ್ ದಕ್ಕವಣಿ ಬೋಹಮ ನುಜಿಹಿಯ ವಾಹಕತಕ್ಕೆ ಕಮ ಮಾಫನ್ನು ಮೆದುದಾರಾಕೆ ಎಂಡಿಪಿಗೆ ಮೆಂಬರ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ರಶೀದ್ ಬೊಂಡೆ ವಿದಾಳವಿಜೆ ಬೊಂಡೆ ಮಿಫದ ವಿದಾಳ ಪಿಮನಿ ರೈಸ್ ನಶೀದ್ಗೆ ವಿರಕಮಗ ಟಾಟಾ ಕುಂಫುನ್ಯಾಕ ವೆಫಾವ ಎಬ್ಬಸ್ನು ರೈಸ್ ಅಬ್ಲೋ ಯಾಮಿನ್ಗೆ ವಿರಕಮಗ ಉವಾನ್ ಉಲಾಕಮ ಡಾಕ್ಟರ್ ಮುಯಿಸ್ ವಿದಾಳ ಮಾಗುಳಿಗೆ ಎಕಮ ರಾತು ದೆವ್ವ ಸಿಎನ್ಎಂ ಫೋನ್ ದೆವ್ವೆ ಇಂಟರ್ವ್ಯೂಗ ಬೊಂಡೆ ವಿದಾಳವಿ ಮಾಲೆಗೆ ಮೇಯರ್ ಮಿಹಾರ್ ದಕ್ಕವ ವಾಹಕತಂ ಹಮನು ಜಿಹೆ ಕಮ ಅದೇ ವಾಹಕತಂ ಎಗುತ ದಕ್ಕವನಿ ದಕ್ಕಾನೆ ಇತರು ವಾಹಕ ನೆತುಮುಂ ಕಮ್ಮವಿಸ್ ಬೊಂಡೆ ವಿದಾಳ್ವಿ ಮೇಗೆತರು ಬೊಂಡೆ ವಿದಾಳ್ವಿ ಟಾಟಾ ಕುಂಫುನ್ಯಾಯಕು ಹೆದಿ ಎಬ್ಬಸ್ವಂ ಬಾತಿಲ್ ಕುರಿಕಮ ಡಾಕ್ಟರ್ ಮುಯಿಜ್ ಎಬ್ಬಸ್ ನುವಾನೆ ಕಮಶಾ ಈ ಬಗಾವ ಕುರಿಕಮವಿಸ್ ಎಬ್ಬಸ್ ವಾನೆ ಬೇಫುಳು ಬಗಾವ ಕುರಿಕಮವಿಸ್ ಎಬ್ಬಸ್ ವಾನೆ ಬೇಣಂ ಫುಳು ನುವಾ ಫರಾತಿ ಕಮ ಎಹ ನಮೆಸ್ ರಾಜ್ಯಗೆ ಎಮ್ಮೆಂಗೆ ಕುರಿಮತಿ ಬಗಾವ ಕುರಿಕಮಶಾ ಎಹೆಂ ಕಮುಂ ए बसवं उवा नुलाकम बुनिन मेस ए बसवं उवा विस लिकम एं कमं उवालम ए बसवं उवालम वरें ए बसमं अमलु नुकुरु मा हुतुरुकं मा बोडकम विस मुइजुके रद्दु देवम बොಂಡೆ ವಿದಾಳ್ವಿ ಮಿಗೆತುರು ಬೊಂಡೆ ವಿದಾಳ್ವಿ ಇಂಟರ್ವ್ಯೂಗ ಮಿಗೆತುರು ಬೊಂಡೆ ವಿದಾಳ್ವಿ ರೈಸ್ ಯಾಮಿನ್ ಕೆ ಬೆರಿಕ ನಿಯಮ ಗಾಯಫ ವನಿಕೊಂ ಎತ ಬಯಕಾಯಕು ಎತಂ ಎಬ್ಬಸ್ವಂತಕೆಂ ಏರು ಹೌಸಿಂಗ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಕಮಂ ಹೊರೆ ಮುಯಿಜು ಹೆದಿಕಮಶಾ ಎಹೆ ನಮೆಸ್ ಎ ಬಸ್ವಂತ ವೆಸ್ ವೆರಿಕ ನಿಮಿಗೆನ್ ದಿಯೈರು ಹಲಾಕು ಕುದಿಕೊಫಾವಾಕಮ ಟಾಟಾ ಕಂಪನಿಯಂ ಅಲುಂ ಆಡಿಯೋನ್ ಬಿಮಾ ನಾದಿ ಹುರಿ ಬಿಂಗ್ ದೇನ್ ಸರ್ಕಾರು ನಿಮ್ಮುಮುಂ ಎಕಮ ಡಾಕ್ಟರ್ ಮುಯಿಜುಗೆ ಇತುರು ಸರ್ಕಾರ ಇದುಕೊಳ ಫರಾತಕುಂ ಅನ್ನನಿ ನುರುಹುಂ ಫಾಳ ಕುರಮುಂ ಅದಿ ಮೀ ಸರ್ಕಾರಂ ವಕಿ ಬೇಕನ್ ನಾಜಾಯಿಜ್ ಫಾಯದಾ ಹೋದುಮಂ ಹಿಂಗಾ ಜರೀಮಾ ಎಕಮ ಫರಾತಕುಂ ಅನ್ನನಿ ತಕುರಾರು ಕೊಪ್ಪುನಮುಂ ಗಾಫ್ತಾಲ್ ತಿನದು ಎರಶ ನಿಸ್ಬೆವ ಮೀಹುನ್ ನೂಂ ಮಿಹುನ್ನ ಗೋತಿ ದೆನ್ ಫುರ್ಸತು ಹುಳುವ ಲಾಫಿ ತಿನದು ಕೌನ್ಸಿಲುಂ ಕುರಿ ಉಲಾನೆಕ ಬುಣಿ ತಿನದುವಕಿ ಹಲುವಿ ಮಿನೆಕ ಆಬಾದಿ ಇತುರಮುಂ ಅನ್ನ ರಶಕ ವೆಫಾ ತರಗಿಗೆ ಆ ಉಸ್ಮಿಂತಕ ವಾಸಿಲುಮ ಕೌನ್ಸಿಲುಂ ಹಿಫಾಫವಾ ಅಮಾಜ ವಾಸಿಲು ಮಟ್ಟಕ ಎಹೆನ್ ರಡುಶುಗೆ ಲೊಬ್ಬೆತೆ ರಯ್ಯತುಂ ಮಿಸ್ ಹಿಮನಾಗೆನ್ ಸರ್ಹದ್ದಿ ತರಗಿಗೆ ತೆರೆಂ ಎಮ್ಮೆನ್ನ ಲಾಭಹುರಿ ಗೊತ್ತಕಂ ಹೋದ ಎಮಗುಂ ಮಸೆಕೆ ಕುರ ರಯ್ಯತಂತಕ ದಿರುವುಳೆ ರಶಿಕ್ಕಮ ಹಮ ಹೆಮ್ಮೆ ಎಕ್ಸೋದಿ ಗೊತ್ತುನ್ನ ಇಜ್ತಿಮಾಯ ಗೊತ್ತುಂ ಹಿಂಗಾ ಏಕೇಕಿ ಹರಕಾಯ ತಕಾಯಕು ತಿನದುವಿನ್ ಗೋತಿ ನುವತ ಬೋಹಿಯಾ ವಹಿಕಂ ಬೇನುವಾ ರಶುಂ ಬೇರುಗೆ ಫರಾತಕ ಗೋತಿ ನುವತ ಬೋಹಿಯಾ ವಹಿಕಂ ದೂಕುರಮಂ ಎ ಕೌನ್ಸಿಲುಂ ಗಸ್ತು ಕುರಾಕಮಂ ಯುಲಾನು ಕಾಬುಣೆ ಫಾವೆ ವೀಮಾ ಕೌನ್ಸಿಲುಂ ರಾಫವಾ ಗೋತಿ ನುವತ ಬೋಹಿಯಾ ವಹಿಕಂಗೆ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಕುರಿಯ ಗೆಂದು ಮಟಕ ತಿನದುವಿನ್ ಗೋತಿ ಲಿವ್ಮ ಶೌಗರಿವಾ ರಶುಂ ಬೇರುಗೆ ಫರಾತಕಂ ಎತ್ತಿರಿಸ್ ಮಾಚುಗೆ ಕುರಿಂ ಮೌಲುಮಾತ ಹಿಸಾ ಕುರಿವಮ ವಿಸೆ ಕೌನ್ಸಿಲುಂ ಬನಿ ಎದಿಫಾ ಮೇಹರುಕೆ ರೆಹೆಂದಿ ಎವಾರ್ಡ್ ನಂಗ್ ಹುಶಾಳಂಗ ಫುರ್ಸತು ಜೆಂಡರ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಂಗ್ ಹುಳುವ ಲಾಫಿ ಮೇ ಎವಾರ್ಡ್ ಕೆ ಗೌಮಿ ಖಿದಮತುಗ ಏಕೆ ದಾಯರಂ ಅಂಹೆನು ಕುರಾ ಮಸಕೆತಕ ದಿವಿರಾಜ್ಯ ಗೌಮಿ ತರಗಿಯಶ ಮುಜತಮ ಬಿನಾ ಕುರ್ಮಂ ಅಂಹೆನು ಅದಾಕುರ ದೌರಾ ಮುಜತಮೋಗ ಅಂಹೆನುಗೆ ಹಗ್ಗು ತರಕ್ಕ ತಿರುಕುರ್ಮಶ ಅಂಹೆನುಗೆ ಕುರಿಯರ್ಮ ವಕಿ ಫರ್ದುನ್ನ ಮುಅಸ್ಸಸಾತಕ ಜಮಿಯಾತಕ ಜಮಾಯತಕುಂ ಕುರಮಂಗೆಂದ ಮಸಕೆತುಗ ಆಗು ಗೌಮಿ ಫೆಮರೆಗ ವಜನ್ ಕುರ್ಮಗ ಮಗಸುದುಗ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಆಫ್ ಜೆಂಡರ್ ಅಂಡ್ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಸೋಶಿಯಲ್ ಸರ್ವಿಸಸ್ ಕೊಮ್ಮೆ ದೇಹರ ಕುಂದೆ ಎವಾರ್ಡ್ ಎವಾರ್ಡ್ ನಂಗ್ ಹುಶಾಳಮುಗ ಫುರ್ಸತು ಮಿಯದಂ ಫೆಶಕೆನ್ ದಿಹೆ ಫೆಬ್ರವರಿ 2022 ಬುರಾಸ್ವೆ ದುಹಗೆ ಮೆಂದ್ರಫೋ ಸಾದಗಡಿ ಸುಮಿನಟುಗೆ ನಿಯಲವನಿ ಹುಳುವಾ ಲಾಫಾ ಎವಾರ್ಡ್ ಕುರಿಮತ್ಲಮ ಗೊತುಂ ಅಮಿಲೆ ನಂಗ್ ಹುಶಾಳಮುಗ ಫುರ್ಸತ ಎಹೆಂ ಫರಾತಕು ನಂಗ್ ಹುಶಾಳಮುಗ ಫುರ್ಸತ ಅದಿ ಇದಾರಾತಕ ಮುಅಸ್ಸಸಾ ತಕುನ್ನ ಅಂಹಿನುಗೆ ತರಕಿಯ ಮಸೆ ಕುರಾ ಕಮಿಟಿ ತಕುನ್ನ ಕುಲಬ್ ಜಮಿಯಾ ಜಮಾಯತಕುಂ ಬೆಸ್ ನಂಗ್ ಹುಶಾಳಮುಗ ಫುರ್ಸತು ವನಿ ಹುಳುವಾ ಲೈಫಾ ಮೇ ಎವಾರ್ಡ್ ಅದಿ ನಂಗ್ ಹುಶಾಳ ಫರಾತಕು ಮೇ ಎವಾರ್ಡ್ ಅಂಗದಿ ನಂಗ್ ಹುಶಾಳ ಫರಾತಕುಂ ಹುಶಾಳಂಜೆ ಲಿಯಕುಂ ತಗು ತಫ್ಸೀಲ್ ರೆಹೆಂದೆ ಎವಾರ್ಡ್ ನಂಗ್ ಹುಶಾಳ ಫೋಮ್ಗ ಹಿಮನಾಫ್ ವಾಕಮ ಜೆಂಡರ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಮಾಲೂಮಾತೆ ಮೇ ಎವಾರ್ಡ್ ದಿನಮಂ ಹಮಜೆ ಫವಾ ದಾಯರಾ ತಗು ಶರ್ತಂಗೆ ಕುಲವೆ ಉಸೂಲಾ ಅಪ್ಲಿಕೇಶನ್ ಫಾರ್ಮ್ ಜೆಂಡರ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಗೆ ವೆಬ್ಸೈಟ್ ಡೌನ್ಲೋಡ್ ಕುರವೇನೆ ಅದಿ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿನ ಅತುಳತೋಗ ಗಾಯಂ ಕಫಾವಾ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಅಂಡ್ ಚಿಲ್ಡ್ರನ್ ಸರ್ವಿಸ್ ಸೆಂಟರ್ ತಗು ಲಿಬಿಂಗ್ ನಾನೆ ಅಪ್ಲಿಕೇಶನ್ ಫಾರ್ಮ್ ತ ಬಲಾಗತ್ ಮಂಗ್ ಹಮಜೆ ಫಾವನಿ ಮೇ ಎವಾರ್ಡ್ ಕುರಿಮತ್ಲಮ ದೀಫಾವಾ ಮುದ್ದತುಗ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಗೆ ಇಮೇಲ್ ನ ರಸ್ಮಿ ಬಂದು ದುವಸ್ತ ಫೇವಾ ಎಹೆನ್ ದುವಸ್ತೋಗ ಹಿಂದುನು ನುವಗಡಿ ಸುಮಿನಟು ಮೆಂದರ್ ಫಹು ಸಾದಗಡಿ ಸುಮಿನಟ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಗೆ ಮೇಮು ಸಿಟ್ರೆಕ್ಸ್ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಹೈವಣ ಫಂಗಿಫಿಲಾ ಗುರಾಬುತು ತುಂಡಿ ಹಿಂಗುಂ ಕೌಂಟರ್ ಕಮ
ಗಾಫಲಿ ಫತಳುಗೆ ಸಿಖಿ ಇದಾರಾತೋಗೆ ಮೊಜಫುಂ ಕೋವಿಡ್ ವ್ಯಾಕ್ಸಿನ್ ಜಹುಮಂಗೆದಿ ಫಹತುಂ ಆದೇಶ್ ಕುರುಮ ದಾಯರ್ವೆಸ್ ವರಕಿನ ಮೀಹುಂ ಕೋವಿಡ್ಗೆ ಎವ್ವೆಸ್ ಡೋಸೆ ಫರಿಹಮ ನುಕುರಾ ಕಮಂಗೆ ಎತ್ತಳು ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಬಡಫಿ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ಗೆ ಮ್ಯಾನೇಜರ್ ಶರೀಫ್ ಅಹಮದ್ ವಿದಾಳ್ವಿ ಎತ್ತಳುಗೆ ದೆವ್ವದು ಫಿಯವಾ ದೆಂಹುರಿ ರಟರುಗೆ ಗಿನ ಮೀಹುಂ ಸಿಖಿ ಇದಾರಾತಕುಂ ಎದಮುನ್ ದಾಯರ್ವೆಸ್ ಬೈ ಮೀಹುಂ ವ್ಯಾಕ್ಸಿನ್ಗೆ ಎವ್ವೆಸ್ ಡೋಸೆ ಫರಿಹಮ ನುಕುಂ ಎಬತಿಬಿಕಮ ಕೋವಿಡ್ಗೆ ನುರಕಾತಿರ ಬಯ್ಯ ಕಮಶಾ ಕೋವಿಡ್ಗೆ ಆ ವೇರಿಯಂಟ್ ರಾಜ್ಯಗ ಫಿತ್ರಮುನ್ ದಾಯರು ಅತಳುತೋಗ ಕೋವಿಡ್ಗೆ ಎವ್ವೆಸ್ ಡೋಸೆ ನುಜಸವಾ ತಿಬಿ ಫರಾತ ತಿಬಿ ಕಮಶಾ ವ್ಯಾಕ್ಸಿನ್ ಜೆಸಮಂ ಆದೇಶ್ ಕುರುಮಂ ವೆಸಗಿನ ಮೀಹುಂ ಎಕಮಂ ಇಜಾಬದಿ ಫನವಾಕಮ ಶರೀಫ್ ವಿದಾಳ್ವಿ ಎಗತ ಶರೀಫ್ ವಿದಾಳಫವಾ ಇರು ಸಿಎನ್ಎಂ ಮೌಲುಮಾತ್ ಲಿಫಾ ಗುತುಗ ಎವ್ವೆಸ್ ಡೋಸೆ ನುಜಹ ಯತುಳು ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಕೋವಿಡ್ ಫರ್ವಾ ಖೋದ ಮುಂದಿಯ ಫಸ್ಸಹರುಗೆ ದಿವೆ ಫಿರಿಹನ ಕ್ವೆಸ್ ದಾದಿ ಫೋನ್ ಬನಿ ನಿಯಾವಿಫಾ ಗಾಫಲಿ ಫತಳು ಹಾಸ್ಪಿಟಲ್ಗೆ ಮ್ಯಾನೇಜರ್ ಮಿಗುತ ವಿದಾಳಫಾ ವೈರು ಒಮಿಕ್ರಾನ್ ವೇರಿಯಂಟ್ ರಾಜ್ಯಕ ದನಿ ಹಲ್ವಿ ಕಮಾಯಕ ಫಿತ್ರಮುಂ ಅದಿಮಿ ವೇರಿಯಂಟ್ ಮಿಗೆ ಕುರಿಂ ಹಮೇಕನಿ ಮಾಲೆಂ ಫೆನುನಮೆಸ್ ಮಿಹಾರ ಮಿ ವೇರಿಯಂಟ್ ರಾಜ್ಯಗೆ ರಡಶುಮೆಸ್ ಫೆನ್ನಂ ಫಶಾಫ್ ವಾಕಮಶಾ ಎಗುತುಂ ಮಾಫಶೆಗೆ ತುರುಂ ಕುಡಹೋದು ಎಂಬೆಸ್ ಮಿ ವೇರಿಯಂಟ್ ಮಿಹಾರ ಫೆನ್ಫಾ ವಾಕಮಂ HPA ಬಣಿಫಾವೆ ಇಜವನಿ ಇತರು ಹತರ್ಸ್ತೇಕ ಫನ್ಸಸ್ ಹತರ್ ಮೆ ಕೋವಿಡ್ ನವಾರಿಯ ಪಾಸಿಟಿವ್ ಹೆಲ್ತ್ ಪ್ರೊಟೆಕ್ಷನ್ ಏಜೆನ್ಸಿ HPA ರೇ ಆಮುಕುರಿ ಕೋವಿಡ್ಗೆ MFO ಗೆ ಮಾಲೂಮಾತ್ ದಕ್ಕಾಗುತ್ತುಗ ಇಜವನಿ ಹತರ್ ಹಾಸ್ ಎಸ್ತೇಕ ನವದಿಯ ಹೈ ಸ್ಯಾಂಪಲ್ ಟೆಸ್ಟ್ ಕುರೇಫಾ ರತ್ತಕುನ್ ಸತೇಕ ಫಸ್ಟ್ ಮಿಹು ಪಾಸಿಟಿವ್ ವಿರ್ವೆ ರಿಸೋರ್ಟ್ ತಕುನ್ ಹೆದ್ದಿಯ ಹತರ್ ಮಿಹಕು ಪಾಸಿಟಿವ್ ಫಾವೆ ಅದಿ ಮಾಯ ಸರಹದ್ದು ಇಜವನಿ ಸತೇಕ ನವದಿಯ ದೇಮಿಹಕು ಮಿಬಯ್ಯ ಪಾಸಿಟಿವ್ ಫಾ ಮಿಹ ರಾಜ್ಯನ್ ಕೋವಿಡ್ ಜೋಹನ ಮಿಹುಗೆ ಜುಮ್ಲಾ ಅದದ್ವನಿ ನುದಿಹ ಅಂಹಾಸ್ ಫಸತೇಕ ಹಯಕಂ ಅರಾಫಾ ಅದಿ ಬಲೆ ನಂಗಳವಿ ಮಿಹುಂಗ ಅದದು ನುದಿಹ ಹತರ್ ಹಾಸ್ ಹತರ್ಸ್ತೇಕ ಹತರಕಂ ಅರಾಫ್ ವೈರ್ ಮಿಹುಂ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಗಾ ಫರ್ವಾ ದೆಮುಂದಾ ಮಿಹುಂಗ ಅದದು ಉಳನಿ ಏಕಾವಿಹುಗ ಮಿಹತನ ರಾಜ್ಯನ್ ದುಯಿಸತ ಫಸ್ತುಳಸ್ ಹತರ ಮಿಹಕು ಕೋವಿಡುಗ ಮರೆ ಫವಾಯರು ಇಜೆಗೆ ನಿಯಲ್ಲ ರಾಜ್ಯಗ ತಿಬಿ ಬಲಿಜೆ ಫವಾ ತಿಂಹಾಸ್ ತಿನ್ಸತೇಕ ಎಗಾರ ಮಿಹುಂ ಎಗ್ಗ ಮೊಳಂದು ಫಾರು ಲೈಸೆನ್ಸ್ ನಕಂ ಬೇನುನ್ನಮ ಡ್ರೈವಿಂಗ್ ಸ್ಕೂಲ್ ಎಗ್ಗ ಬೈರಿವಾನ್ ಜಿಹೆಗುತ ಗವಾಯದ ಇಸ್ಲಾಹು ಕೆನಸ್ವೆ ಮಿಗನೆಮುನ ಇಸ್ಲಾಹ ಎಕ್ಕೋ ಕುರಿಯನ್ ಟ್ರಾನ್ಸ್ಪೋರ್ಟ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿನ್ ದೇಂ ಇಮ್ತಿಹಾನು ಫಾಸಿವುಮುಂ ಲೈಸೆನ್ಸ್ ದಿನುಂ ಹುಟ್ಟಿಗೆ ದಾನೆ ಮೇ ಇಸ್ಲಾಹುಗ ವಾಕೆ ವಗುತೆ ಬಂದೆನ್ ಡ್ರೈವಿಂಗ್ ಸ್ಕೂಲ್ ಎಕ್ಕ ಬೈರವು ಲಾಸಿಮ್ ಕೊಫಾವೆ ಮಿಗನೆಮುನ ಬದಲ್ಗ ಬಾಗೊತ್ತೊನ್ ಲೈಸೆನ್ಸ್ ಬೇನುಂ ವಾ ಫರಾತೆ ನಮ ಕಂಡೈಲ್ ಫಾವಾ ವಾಕೆ ವಗುತೆ ಡ್ರೈವಿಂಗ್ ಸ್ಕೂಲ್ಗ ಫುರಿಹಮ ಕುರಂಜೆ ಅದಿ ಲೈಸೆನ್ಸ್ ಅಂಗದಿ ಹುಷಾಳಾರು ಎಮಿಹಕೆ ದೋವಂ ಫರಿತ ಮಿಹಕಮ ಸ್ಕೂಲುಂ ದೇ ಲಿಯುಂ ಹುಷಾಳಂಜೆನೆ ಮಿಗನೆಮುನ ಬದಲ್ಗ ಬಾಗೊತ್ತೊನ್ ಸಾಕಲೆನ್ನಮ ಮದುವೆಗೆನ್ ಸಾಳಿಸ್ ಗಡೀರು ವಂದೆನ್ ಡ್ರೈವಿಂಗ್ ಸ್ಕೂಲ್ಗ ದುವ್ವನ್ ದಸ್ಕುರನ್ ಜೆಹೇರು ಕಾರ ಪಿಕಪ್ ಫದ ಉಳಂತ ದುವ್ವನ್ ದಸ್ಕುರುಮುಗ ಮದುವೆಗೆನ್ 30 ಗಡೀರು ಹಮಕುರನ್ ಜೆಹೆ ಎನು ಬಾಬತುಗೊಳಂತ ದುವ್ವನ್ ದಸ್ಕುರುಮುಗ ಹಮಕುರನ್ ಜೆಹೆನಿ ಫನ್ಸವಿಸ್ ಗಡೀರು ಕಮಂ ಆ ಗವಾಯತು ಕಾಬನೆ ಫಾವೆ ಮಿಗೆ ತುರುಂ ಗವಾಯತು ಕಾಬನೆ ಫಾನಿ ಡ್ರೈವಿಂಗ್ ಸ್ಕೂಲಕ ಕೊಮ್ಮೆ ಕೆಟಗರಿಯಕ ನೆಗೇನಿ ಎಮ್ಮೆ ಬೊಡುವೆಗೆ ಫನರ್ಸ್ತೇಕರು ಫಿಯಾ ಕಮಶಾ ಮಿಯಗವ್ರೆ ಬೊಡುಕೊನ್ನ ಗಾನಮ ಎವ್ ಸ್ಕೂಲ್ಗೆ ಖುದ್ದ ಬಾತಿಲ್ ಕುರೆಫೇನ ಕಮ ಅದಿ ಡ್ರೈವಿಂಗ್ ಸ್ಕೂಲ್ ತವಗೆ ಇನ್ಸ್ಟ್ರಕ್ಟರ್ನಕಿ ಮಿಕಮಂ ಹಾಸಕೋ ತಮ್ರಿನ ಲೇಫಾವಾ ಫರಾತಕ ಕಮ ವಾಂಜೇನ ಕಮ ವೆಸ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಆಮ್ ಕುರೆ ಗವಾಯತು ಕಾಬನಿ ಬುಡೆಫಾ फिफार के दायरा फाहा कुलवे खबर क्या को इस्तिहारों के कुड़ो को तो कल कफु बात कोलानो Swanden tiem fängisstraff koffia. Vi pulfurade vi har fängisstraffan. Mi avslude emmen komme dua ko tikota dan ngolanya ti israf koravani. Mi kuliga wa ha feng. Tan tan ta. Fena med visnama. Israf koravama.
मैं समय फारगदार फाहा कुलवे खबर का मेमुला गुंडदंग हिमाय कुर्मगा अमले मासिक निम्फा वाकमा मोल्डिस ट्रांसपोर्ट एंड कॉन्ट्रैक्टिंग कंपनी MTCC पुनफे प्लानिंग मिनिस्ट्रिंग MTCC हवालो कोगे कुरिया गेंदी 17.5 मिलियन रुपया के एमास्ट्रो के मासिक निम्ने 23 दिसंबर देहा से काविसन दुहकमा MTCC पुनफावे मलौका हाथरस्ते के 11.9 में मीटर के सरहद का जियो बेक रिवेटमेंट जहाफवा मसरूगा गुलेगुतु मेम मुलक काउंसिल का रईस अहमद जमाल सी निम विदाड़वी में मसरूग सबब मुलह के रईतुन बरबोडु लुइफसी है वेगें गुस्फा वाकमा उदारा दुवसरो सरहदुगे गेतकंग उदागे असर मेगे कुरिंग कुरमंदियन में सगुंडदंग हिमाय कुरमगे सबबंग ए मसले मिहार हल्ले लिबिगे गुस्फा वाकमंग इना विदाड़वी बेत वेदिया तिंगारो के तेरे MTCC मने बंदर हिदमा बिंग हिकमा अदि गुंडदंग हिमाय कुरमगे सालिस देमसिकतेनी माफा नवारसते का अड्डिया बनाहर MTCC उफेदनी राज्य के तरक्की के तथुर के मुहिम मरहला का कुंफनी उफेदनी सुरे राज्य के उमरानी तरक्की या इज्तिमाई वसील तबिना कुरम का MTCC दनी मुहिम दावरिंग अदा कुरम वेफारिगदार फाहा कुलन में खबर को सीनम के मेरे के तफसील निम्मालाफ वकीला नालगुंडा को तफसील बेलम का तेहर को शुक्र बेफल ने सर बाज उफावर रेकंगे अस्सलाम वालेकुम।